तुस दिक्खा दे न्यूज़ 18 दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट लेइयै सांबा थमां में फिर हाजर होई आं। और इसलै में विजयपुर नैह्‌र दे उप्पर खड़ोते दा और कि'यां सरकारी पैसे दा दुरुपयोग होआ दा जां कि सरकारी पैसे गी कि'यां, मतलब, जेह्ड़े अधिकारी न ओह् रोड़ा करदे न, ओह् अज्ज थुहानू अस दसगे। एह् तुस सड़क दिक्खा करदे ओ ना, एह् सड़क एम्स दी इक बैक साइड दी सड़क ऐ। एह् नमीं सड़क बनाई ही ताकि एम्स दा निर्माण जेह्ड़ा इस बक्खी होआ करदा हा। इस बक्खी विजयपुर शैह्‌र ऐ, विजयपुर जेह्ड़ा टाउन ऐ ओह् इस बक्खी ऐ। और एह् विजयपुर जेह्ड़ा पराना ग्रांऽ ऐ, उस ग्रांऽ दी एह् नैह्‌र परानी जंदी ऐ। खैर, नैह्‌र दी हालत तुस दिक्खी गै सकदे ओ, ओह् बार-बार आखने दी लोड़ निं, क्योंकि एह् मैह्कमा जेह्ड़ा सुत्ते दा। और इस मैह्कमे ने लोकें दी भलाई ताईं इक कम्म करना शुरू कीता। विजयपुर च इक पार्क बनाया। पार्क बनाना जिसलै शुरू कीता हा, कदें कम्म चलेआ, कदें बंद, कदें चलेआ, कदें बंद। लेकिन एह् जेह्ड़ा पार्क ऐ ना, ओह् बेड़ा गर्क होई चुके दा इत्थै। तुस दिक्खी सकदे ओ, सामनै पार्क ऐ, कुतै पार्क लब्भा दा तुहानू? एह् उरें-उरें पार्क जेह्ड़ा ऐ बनाया हा कि लोक बड़े खुश होए हे कि हून एह् डिपार्टमेंट जेह्ड़ा इक पार्क बना दा ते साढ़े जेह्ड़े अस लोक आं इत्थै शामीं सैर करगे। ते इत्थै सैर करियै गल्ल ऐ कि सप्पें कोला खलोना। साढ़े कन्नै इसलै पूर्व म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन अध्यक्ष दीपक होर बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। पूरी गल्ल दसगे, कदूं, किन्ने चिर पैह्लें कम्म शुरू होआ और हालात केह् ऐ। दीपक जी, केह् लगदा तुहानू, एह् पैसा जेह्ड़ा ऐ सुट्टेआ ऐ इत्थै? पैह्लें ते तुस डिमांड करी, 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 करी थक्की गे कि इक पार्क चाहिदा सानू, पार्क दा कम्म शुरू होआ, बड़ी खुशी मनाई तुसें, ते हून केह् लगदा इत्थै कनेह् पैसे दा कनेहा इस्तेमाल होआ? दिक्खो जी, मिगी ते लगदा कि जेह्ड़े नैह्‌र आह्ला डिपार्टमेंट ना, एह् चांह्दा गै निं ऐ ते ना सफाई होए, ना ही कोई इत्थै ब्यूटिफिकेशन होए। तुहानू में एह् गल्ल गलाई ओड़ां कि सब तों पैह्लें म्युनिसिपल कमेटी ने इत्थै पैसे लगाने दी कोशश कीती, असें लक्खां रपेऽ लगाने दी कोशश कीती कि ताकि इत्थै इक खूबसूरत पार्क बनी जाए। लेकिन जेह्ड़े नैह्‌र डिपार्टमेंट ना, इ'नेंगी पता निं केह् गल्ल ऐ, ना आखदे ना खानी ते ना खान देनी। ओह् स्हाब लग्गा दा कि असें, मतलब, डिवैलपमेंट होनी निं देनी। और तुस हालत दिक्खो, करन निं देनी। असें इन्ना सोह्ना इत्थै पार्क बना दे हे, पैसा लगा दे हे म्युनिसिपैलिटी दी तरफों, लक्खां रपेऽ ला दे हे, लेकिन इ'नें पता निं केह्, इ'नें केह् तकलीफ होई। फिर इ'नें आखेआ कि असें लाना पैसा। जे तुसें पैसा लाना तां लाओ ना यार, ला दे क्यों निं ऐ? कंडीशन दिक्खो, केह् कंडीशन बनी दी ऐ। कन्नै एम्स बने दा इन्ना खूबसूरत, लोक सैर करन आंदे, सैर करने दी जगह कोई निं ऐ। इक स्पाट बना दा बड़ा अच्छा, लेकिन अज्ज जेह्ड़ी हालत इन्नी बुरी ऐ कि में शाम जी तुसेंगी गल्ल सनाई ओड़ां कि एह् जेह्ड़ी नैह्‌र ऐ, अगर इसी में नाला आखां ना, तां ओह् गलत निं होग। अज्ज सीजन ऐ, अज्ज बरसांत दा मौसम ऐ, जे बरसांत दे मौसम बिच पानी निं आया नैह्‌र च, ते फिर कदूं आना? दिक्खो हालत, दिक्खो केह् हालत ऐ, नाला बने दा ऐ। साढ़े जेह्ड़े किसान भ्राऽ न, उ'नें कुतै इसलै मुंजी दा सीजन चला दा ऐ, इसलै इ'नें अपना जेह्ड़ी खेतीबाड़ी करनी ऐ, पानी चाहिदा होंदा ऐ, एह् नैह्‌रां सुक्की दियां न। में ते डिपार्टमेंट अग्गें इ'यै रिक्वैस्ट करना कि इसी बंद करो यार, नैह्‌र ते चलानी निं ऐ, उल्टे सप्प, कीड़े, मच्छर, डेंगू, हून आने आह्ले समें च बमारी लग्गी जानी ऐ। तुस दिक्खो, आई जाने केस डेंगू दे। डेंगू आना कुद्धरों ऐ? इत्थूं आना, जित्थै नाला बने दा, पानी रुके दा, पानी नैह्‌र चला ही निं ऐ। एह् बमारी दा कारण ऐ। एह् सारा जेह्ड़ा ऐ ना, एह् बेड़ा गर्क जेह्ड़ा, एह् नैह्‌र डिपार्टमेंट ने कीते दा। पार्क दी केह् हालत ऐ? एह् पार्क बनाया गेआ हा कि लोक सैर करङन, किन्ना पैसा जेह्ड़ा एह्दे पर खर्च होएआ होगा, पता निं किन्ने बिल निकले होने न, ते लेकिन है पार्क इत्थै? में तां आखना इक जांच होनी चाहिदी ऐ, पता लग्गे कम से कम एह् पैसा आया ऐ, अगर आया ते लाया कुद्धर ऐ? सानू तां लगदा निं कोई पैसा लग्गे दा। इक एह् जाली टंगी दी बस छुट्टी ते बस, ना कोई टाइल लग्गी दी ऐ, ना कोई इत्थै कुछ बी निं लग्गे दा इत्थै। यार, बूह्टे फ्री आंदे न, बूह्टे होंदे न जेह्ड़े फ्री आंदे न, प्लांटेशन करो इत्थै, इसी घाऽ शाऽ लगाओ, इत्थै टाइलां शाइलां लगाओ, कुछ बी निं ऐ। मतलब, में आखना कि लाए दा कुछ निं ऐ। और में डीसी साह्ब अग्गें रिक्वैस्ट करङ कि एह्दी इक जांच करो, इं'दे चैक्क करो फाइलां कि एह्दा जेह्ड़ा पैसा कोई सैंक्शन होए दा ऐ, अगर होए दा तां किन्ना होए दा ऐ और लग्गे दा किन्ना ऐ, एह्दी इक जांच होनी चाहिदी ऐ। और विजयपुर इक बड़ा बड्डा हब बना दा ऐ। इक विजयपुर दी जेह्ड़ी खूबसूरती ऐ ना, एह् इत्थूं शुरू होंदी ऐ जनाब, एह् टाउन कोलू शुरू होंदी ऐ। और इस टाउन दी इन्नी बुरी हालत, तुस कंडीशन दिक्खो जेह्ड़ियां, किन्नी बुरी हालत ऐ। नैह्‌र आह्ले जेह्ड़े न, मिगी लगदा कि 2 साल, 3 साल दे बाद आंदे न, खाना पूर्ति करदे न, थोह्ड़ी मती सफाई करियै ते निकलदे होंदे न। मतलब, एह् इक बड़ा सोचने दा विशे ऐ इक। और एह् जेह्ड़ी पार्क जेह्ड़ी ऐ, मिगी लगदा कि हून पता निं कदूं बननी ऐ, कदूं निं बननी। मिगी लगदा निं कि जेह्ड़ी कंडीशन लग्गा करदी ऐ, एह् कोई 2027-28 च बनग, क्योंकि एह् जेह्ड़े साढ़े नैह्‌र डिपार्टमेंट ऐ, सुत्ते दे न। और मिगी लगदा निं ऐ कि एह् कोई पार्क आह्ला कम्म शुरू करन। इंक्वायरी चांह्दे तुस? बिल्कुल चाह्न्ने म्हाराज। अस न्यूज़ जेह्ड़ी 18 जेह्ड़ी ऐ, एह् बड़े अच्छे स्टैप चुकदी ऐ। तुस बड़े जबरदस्त स्टैप चुकदे ओ और पब्लिक दे हित च। और एह् इक बड़ा अच्छा स्टैप ऐ, में तुहानू मुबारकबाद दिन्ना कि तुसें एह् स्टैप चुक्केआ। और एह्दी जांच होनी चाहिदी, बाकायदा पूरी जांच होनी चाहिदी ऐ। और जेह्ड़े लोक दोशी न, जेह्ड़े लोकें पैसा खाद्धे दा फिर, जां फिर जेह्ड़े लोक कम्म निं करा करदे, यार, तुं'दी लक्खां लक्खां रपेऽ तनखाह्, तुं'दी सैलरी ऐ, इक जेई ऐ, भामें एडब्ल्यू ऐ, भामें जेह्ड़े बी हैन डिपार्टमेंट दे, उं'दी लक्खां रपेऽ सैलरी गौरमैंट देआ करदी ऐ, तुस केह् करा दे ओ? सुत्ते दे उत्थै? इक सख्ती कन्नै एक्शन होना चाहिदा। और अगर डीसी साहब मेरी एह् वीडियो दिक्खा करदे न, डीसी साहब, तुं'दे अग्गें रिक्वेस्ट ऐ कि विजयपुर एम्स बना दा ऐ, इक बड़ा बड्डा हब बना दा ऐ, और विजयपुर दी खूबसूरती तुस दिक्खा करदे ओ। साढ़े प्रधानमंत्री मोदी जी आखदे न कि स्वच्छ भारत बनाना ऐ, ते स्वच्छ भारत कि'यां बनना ऐ? इत्थूं दी कंडीशन बड़ी बुरी ऐ। में एह् आखङ कि एह्दी इक बड़ी बड्डी जांच होए और जेह्ड़े लोक दोशी न, उ'नेंगी पूरी पूरी स'जा मिले और साढ़ी जेह्ड़ी पार्क जेह्ड़ी ऐ, एह् जल्दी कोला जल्दी त्यार होए। बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा। तुस सुनेआ होना, एह् साढ़े कन्नै पूर्व अध्यक्ष म्युनिसिपल कमेटी दे दीपक होर बने दे। केह् कुछ इ'नें गलाया कि म्युनिसिपल कमेटी ने इक कोशिश कीती ही कि इक पार्क जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें गी दित्ता जा, जेह्दे ताईं फंड्स बी आए हे, लेकिन नैह्री मैह्कमे ने एनओसी नेईं ही दित्ती। और ओह्दे बाद नैह्री मैह्कमा आपूं एह् पार्क बना करदा। इस पार्क दा कोई रस्ता है ही निं ऐ। जेह्ड़ा रस्ता, ओह् रस्ते दे बिच इन्नी इन्नी बड्डी बड्डी जड़ी होई चुकी दी ऐ, लंघना बड़ा मुश्किल ऐ। लोक जा दे निं ऐ, क्योंकि पार्क बनेआ बी निं, पैह्लें बी अद्धे त्रट्टे पेदा रेहा, ओह्दे बाद बी कम्म जेह्ड़ा पूरा निं। हून बरसांत ते तुस रैह्न गै देओ कि इत्थै पार्क दे बिच कोई चली जा, जाई कोई निं सकदा। लोक परेशान न, लोक इंक्वायरी दी मंग करा करदे न कि इंक्वायरी होऐ और पता कीता जा कि किन्ने पैसे निकले न, और अगर एह् पार्क बनाया ते लंघना कुद्धर ऐ लोकें, ओह् बी दस्सेआ जा। और डिप्टी कमिशनर सांबा राजेश शर्मा हुंदे अग्गें अपील कीती जा करदी ऐ ते मैह्कमे दे अधिकारियें गी सद्दियै बुलाइयै पुच्छेआ जा कि तुसें कीता केह् ऐ इत्थै। ते दिक्खने आह्ली गल्ल एह् होग कि डिपार्टमेंट किन्ने तौले आइयै इत्थै पार्क दी सुध लैंदा ऐ जां जिला प्रशासन इसी दिखदे होई कार्रवाई करदा ऐ और लोकें गी इक स्हूलत लब्भै जेह्दे ताईं एह् बनाया गेदा हा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।